हेलो, जय श्री राम। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी के द्वारा कथा। कई झन जाथे त इहा भगवान के मंदिर हे, वो मंदिर ल समझ गे हो। कइसे? कई झन कथे, "है नी, इहाँ भगवान कभी-कभी आथे, है नी?" हाँ। एक झन उत्तम ग्रेड के भगत रथे, ते कथे, "इच भगवान, अउ कहाँ भगवान ल पाबो, इही भगवान हे ददा।" ये भाव से अब जे पूजा करथे नहीं, उत्तम पुजारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन भेद करत हन, अब भेद करत हन, एकरे सेती महत्व नहीं मिल पाए। कइसे? 24 घंटा ते वहाँ विश्वनाथ उज्जैन शहर जाए सकबे? ऊंचे रबे का? नहीं रह सकत। एकर सेती भगवान दया कर दे हरे। हाँ, सूक्ष्म रूप में मैं सब जगह विराजमान हूँ बेटा। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। मुझ में राम, तुझ में राम, सब में राम समाया है। हर जीव म राम के निवास हे। ते ह अपन आत्मा ल, अंतरात्मा ला समझ जा, भगवान के भक्ति ला धारण कर, मैं तोरे कर प्रगट हो जाऊं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली साधु संत मन वहाँ डोंगरी मन में रहय, जंगल मन, कइसे? कृष्ण कथा देखे हो, राम कथा सुनत हो, है नी? कृष्ण लीला, हाँ, सुनत हो कथा म, भागवत कथा म सुनत हो, वेद पुराण में सुनत हो, त साधु मन भगवान कर गिन, तुन भगवान ह साधु मन कर गे। सबरी कर भगवान गिस नी, केवट कर भगवान गिस नी, कइसे? भगवान कथे, "मोला भूखे नहीं हे दुर्योधन, अब भूख नहीं हे त इहाँ खा का करूं?" वो चल दिस कहाँ? डायरेक्ट विदुर घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मंत्री रहिस हे विदुर हा, लेकिन गरीबी में जीवन यापन करत रहिस हे। जइसे एक मंत्री ल वेतन मिले, ओतकी वेतन में ओकर स्थिति चलत हे। चाहतिस ते अंधरा हे राजा, मंत्री के हाथ बात में सब हे, वो तो राजा ल ज्यादा ऐश आराम के जीवन वो विदुर ह जीतिस, लेकिन नहीं, भगत हे ना, काकरो चीज ला हड़पबे ते नहीं पूरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन मेहनत के नहीं पूरा, दूसरा के चीज ह पूरही, तब बेईमानी, हाँ, त्यागो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काकरो ले ह तेल वापस करे के घलो क्षमता रहा, है नी? अरे नहीं, ये 2 साल में नहीं सकत ते 3 साल में दे दे, वापस तो कर दे। त आजकल बड़ विचित्र हे, मांगे ल जाही त हाथ जोड़ही, "दे न बबा, तोर पाँव परत हों जी, ते रबे तब बनही।" हाँ, दे दिस बिचारा, अउ दे दिस त वो मांगे ल आही त, "दे न गा, बर बिहाव होय गा घर।" अब कतको पइसा रही तब ले खंगथे रे भाई, देते। भाग जाथन जी, भाग जाबो का गाँव ले, देबो न। हाँ, अउ जादा करबे नहीं देंव, बेईमानी कर देंव, का करबे? त ओकर ले बेईमान कोन हे? अइसने के सेती काकरो सहायता करे बर छोड़ दिस आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काकरो सहायता करे बर छोड़ दे। हाँ, तोर समय में काम आ गे, कम से कम दया तो कर दे। घर जात हो वो, वो दे मान कथ मजर कटा के मन जल्दी रेंगत हे, जाओ न जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया विदुर घर चले लग गे, भूख लागत रहे भगवान कन्हैया। कइसे? ये जबान ल बना के रखो, कन्हो आथे चाहे छोटे होय बड़े होय, अपन बानी ल बना के रखना माता मन के कर्तव्य हे। ऐसे बानी बोलिए, अउ मन का आपा खोए, औरन को शीतल करे, आपो शीतल होए। कइसे? ये वचनेच में सब कुछ हे, कहींच नहीं हे तोर घर त मीठा जबान तो दे सकथस, मीठा सबसे बोलिए, अउ सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र हे, तजिए वचन कठोर। तोर कर कहींच नहीं हे, त प्रेम से गोठियात दे। ऐ नहीं हो, चाहा वाहा नहीं मांगे गा, तोर घर भात मांग खाय ल नहीं आए हे बिचारा। भगवान के दे से सब घर भरे पूरे हे। अब कोनो गरीब हे, नौकर लगत हे अब उसने, नहीं लगे कोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहली चरवाहा मन ल जाने नहीं, लइका मन, वो 4 बजे रात के ढील दे गा पछेला। अब पछेला ढीले ते गए, वहाँ दिन बुड़ती आय, जाय त लइका उठे नहीं रहय, आय गरवा चरा के नहीं, त लइका सूत जा रहय, ओकर ददा ल नहीं जाने लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहली उसने रहिस हे, अब तो ठटके से 9 बजे ढीलो कही त ढीलही, है नहीं, नहीं ढीलबे, खेड़खा डांड़ में अमराय ल चलथे, सोच बारी। अब पहली घरो घर ले लेगे, कतका पन, हाँ, सेवा करिन हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आप भुखमरी नहीं, ये साल चराबे गा, कथे नी चरांव भैया, मोर दूसरा काम हे जी। कइसे? हाँ, कतका भगवान आगे बढ़ात हे, लेकिन ओला सोचत थोरे हन हमन, स्थिति ल बनात जात हे, आगे बढ़त जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा विदुर घर पहुंच गे, विदुरानी नहात रहय। हाँ, काका विदुर देखिस, हाँ, विदुरानी आई, भगवान। वो नहात रहय त अइसने आगे, सुध बुध भुला गे। कइसे? हाँ, नहात हे उही स्थिति में, कपड़ा बंधा हे, पोता ल जठइस गा, कहीं नहीं हे, बइठ कन्हैया। कन्हैया कथे, हाँ, माता राम, कहीं होही त मोला दे, बड़ भूख लागत हे। कइसे? त तीन चार ठन केरा परन दिन के गेलगेलहा परे रहय, फोकला के सहारा म रहे रहय वो गा, हे नी? ओ दारी थोरे फ्रिज मिरिज रिहिस वो, जेकर माढ़े तेकर माढ़े, तरी गलगला गे हे, अउ फोकला के सहारा म माढ़े रहय वो। उही केरा ल लानिस, अउ अइसे निछिस नी, सब्बो तरी धार गलगल ले बोहा गे वो केरा। कइसे? ले कन्हैया, भगवान कर आघू म रबे तोर सुध बुध रही। सरी केरा गुदा बोहा गे, अउ फोकला ल दे गा, अउ फोकला ल खइस, ओतकी जुवार विदुर आगे, पगली। सरी गुदा ल फेंकथस अउ फोकला ल खवाथस, वो अइसे निछिस, खवात हों कहाय, वो तो बोहा गे तरी धार, हे नी? फेर वो फोकला ल खवाइस, कन्हैया कथे, बोहनी छ बिगड़े हे तेकरे पार का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, आन दिन के भाजी साग रहय तेला कन्हैया खाय लग गे, बासी साग ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाए हो राम। हे नी, बिहान दिन के बासी ल खा दिस, प्रेम हे ना, सबसे ऊंची प्रेम सगाई। अउ प्रेम हे तिहिचे भगवान के निवास हे। तोर मन में अहंकार आ गे, त ते करोड़पति त वो बेकार हे, देने वाला कोन, उही हरे का? हे नी, ओला का कहाथे दुर्योधन ह? हाँ, शकुनी, मामा श्री, भांचे किहिस ओ। अइसे करे वो टोनहा रिहिस जरहा। हव, मइनसे हाड़ा के पासा बनाय रिहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के पासा, तंत्र मंत्र में पावर हे। कइसे? अब अभी ये दे एक हफ्ता घटना हे, फिंगेसर में पकड़ा हे एक झन, पेपर में पढ़े होहू, हे नी? हाँ, सरपंच महोदय मन जानत होही, केस हो हे। जवान कन्या खतम होइस नी, 16 साल, 17 साल के, ओकर मुड़ी अउ हाथ ला निकाल दे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काट के निकाल लीन। अब पता चलिस त रिपोर्ट होइस, खोजिन खोजइन त गाँव के दू झन आदमी मन हरे। हाँ, ये मुड़ी अउ एला निकाल ले रिहिन। काबर? तंत्र प्रयोग करे बर। पावर हे मंत्र म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जला दे, नहीं तो एक तो गंगा म विसर्जन कर दे। कइसे? माटी दे रिहिन ओला गा, अउ माटी दिन तिही रात के ओकर मुंडी अउ हाथ मन ल निकाल डारिन। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी पकड़ा गे, अउ चीनी अंगरी भर ह मिले, ओला काट के अंते जगह राख दे रिहिन। अउ ये हाथ अउ मुड़ी कौड़ी नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तंत्र मंत्र म पावर हे आज भी। शकुनी उसने टोनहा रिहिसे, मइनसे हाड़ा के पासा बना रिहिसे। अट्ठा रे कहे कट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, वो तो मंत्र में जागे। पांचों पांडव तब हारे हे, फोकट में नहीं हारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ये हाड़ा म कतका पावर हे। मइनसे हाड़ा कोनो कर फेंकाय मिलही? गरवा हाड़ा पाबे, कुकुर बिलई के हाड़ा ल पाबे, लेकिन मइनसे हाड़ा मर गे त भून दे, नित माटी दे दे। कन्हो कर फेंकाय पाथे? कइसे? ये हाड़ा हा उसने काम आथे ददा, नानमुन बात नहीं हो। ले, आया। अच्छा करत हस, आत हस ते। का नाम? फूफा ए। हे नी? हव, मुर्दा ला हे बिचारा ह, ओकरो गांव गे रहेन, हव, कमरछठ में, हव, अउ बंदना चलत हे, ओतकी जुवार एक झन मंद पी के आगे गा। ओ भर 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 माता मन भाग गे, मुर्दा के बात हे, हे नी? ओकरे गांव के दमांद आहे का? ओ भर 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 भागिन ददा, अउ हमन आँखी ल मूंदे हन। अउ वो मंद पी के उसनेच करथे कथे वो गांव में। सब माता मन भाग गे, वो लड़बी लड़बड़ करिस तहन। हव, हमन बंदना म चलत हे हमार, शुरू बंदना करत हन। ओतके जुवार छोकरा मन आइन, सब झन घेरिन, अउ इतना दुचरई दुचरिन, हमन बंदना ल बंद नइ करेन, आँखी ल मूंद देन हमन। चल, तो ओती ओकर बंदना होन दे कहि। ओला मार पीट के टिंगी चांगा धर के ओकर घर में धांध दिन, तब आँखी ल उघारेन, सब चमचम ले बइठ गे। हमन नइ जानत हन के सही करेन, अब कइसे करबे? कथा ल बिगाड़थे तेकर फोकला छांट देथे, मैं बता देंव। वो मुर्दा म होय, आज ले हमन सुरता करथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी, ओकर ओर से 20 रुपया द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण, दया कर देते, कृपा कर देते। त एती दुर्योधन अउ भीमसेन के नी पटे, अउ नी पटे त दुर्योधन रचना रचथे, अरे, ये बड़ बलवान हे, अब हमन ल मारथे, एक काम करन, भीमसेन अगर मर गे, त चारों पांडव ल इसने मुरकेट डारबो। 100 भाई कौरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करा? त दुशासन अउ दुर्योधन कथे, शिव जी के दरबार जाबो अउ शिव जी के दरबार जाके बल के याचना करबो, बलवान बनबो ना, तहन भीमसेन ल मुरकेटबो। त चल, यात्री बन के जाबो कहिके, हे नी, दार चौंर धरिन कांवर में, अउ कांवर में दार चौंर धरिस हे, अउ दुर्योधन अउ दुशासन दोनों भाई, हाँ, निकले लग गे। ओतकी जुवार ओकर भाई, 100 भाई में एक झन परम भगत रिहिस कन्हैया के, ओकर नाम रिहिस विक्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विक्रम आ गे। विक्रम कथे, "बड़े भैया, कहाँ जात हो?" कथे, "हमन यात्री बन के जात हन।" कहाँ? शंकर जी के दर्शन करे बर। अउ शिव जी ल प्रसन्न करबो, अउ वरदान मांगबो, अउ वरदान मांगबो, भीमसेन ल मरत ले मारबो। तब वरदान कोनो दिही त कोनो ल मारे बर दिही भगवान। देख, ओकर मन कतका खराब। अउ जात रहे तब कहे लगे, "का वरदान मांगबो?" "10-10 हजार हाथी के बल मांगबो।" कइसे? अब बल मिलही तहन भीमसेन ल मारबो, अब भीमसेन मर गे, तहन चारों पांडव ल हमन मुरकेट डारबो। अइसे किहिस नहीं, तब विक्रम कथे, "तुमन यात्री बन के नहीं जात हो, तुंहर जात्री आहे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे बर सोच के वरदान मांगे ल जाबे, यात्री के भाव नहीं होय भैया, तुंहर जात्री आत। विक्रम बर क्रोध हो गे दुर्योधन, "चल पागल कहीं के, कुछ भी बोलता है।" हाँ, रमेश कुमार धुरु सेंचुआ से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुशासन अउ दुर्योधन, हाँ, दोनों झन चले जात हे। हाँ, यात्री बन के, त यात्री बन के जाते त पानी धर के जातिन ददा, ये मन दार चौंर धर के जात हे दरहा मन। दार चौंर धर, एक धार दार, एक धार चौंर, अउ कांवर में बोहे जात हे, त ओती ले दू झन अउ आत रहे। कोन? जरासंध अउ कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरासंध अउ कीचक, कीचक कोन हे? दुर्योधन के मितान। अउ कीचक में 100 भाई में कीचक बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, 100 भाई में शकुनी बड़े, अउ तीनों के तीनों चिखला में गड़े रहिन एमन। शकुनी मन घलोक 100 भाई, अउ 100 भाई में सबले बड़े शकुनी, 100 भाई में सबले बड़े दुर्योधन, अउ 100 भाई में सबले बड़े कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरासंध, कीचक ए आत हे, एती ले दुर्योधन अउ दुशासन जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में मुलाकात हो गे गा। अब मुलाकात होइस तब कथे, "अरे मितान, हमन तो तुंहर घर जात हन, अउ तुमन कहाँ जात हो?" कथे, "हमन यात्रा करे जात हन।" काबर? भीमसेन परम दुश्मन हे, हे नी? अउ जब ले भीमसेन मरही, उही दिन मोर नावा छट्ठी होही मितान। ये जब तक जियत रही, हाँ, मोर जीना हराम हे। एकर सेती मैं शिव पूजा करे ल जात हंव। तब परम भगत हे जरासंध घलोक शंकर जी के, हे नी? अउ कन्हैया ओकर परम दुश्मन हे जरासंध के। काबर? कंस ल मारे हे कन्हैया, अउ कन्हैया मारे हे त जरासंध के दमांद हे कंस, हे नी? अउ दू झन बेटी ल ओकरे बर दे दे रिहिस। हाँ, ओकर बेटी विधवा हो गे, अउ कन्हैया बर प्रतिशोध हे। कइसे? अउ कन्हैया के परम भगत पांचों पांडव हे, त दुश्मन के संगवारी दुश्मने तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा, याद करे, चल मैं भी चलता हूँ। परम दुश्मन हे, हाँ, कन्हैया, अउ पांचों पांडव ओकर भगत हे, त वहू मन ला मारबोन कहिके चार झन यात्री बन के चले जात रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला कन्हैया बइठे बइठे जान डारिस, नी जानही गा, त गा, अंतर्यामी प्रभु। हाँ, शिव जी कथे, शिव जी के यात्रा करे ल जात हे चारों झन, हे नी? कन्हैया बइठे हे हस्तिनापुरी में, भीमसेन ल कथे, "भीमसेन, एक काम कर, बल तो तोर में ज्यादा हे, लेकिन एक काम अउ कर ले।" कइसे? "ते शिव जी के यात्री बन के चल दे।" "हाँ, अभी महाराज?" कथे, "हाँ, पूजा करे बर का समय जी, अभी निकल अउ जा, अउ शिव जी ल वरदान मांग के आबे जा।" अइसे कहि दिस गा, वो जानत हे। हाँ, यहू मन जात हे जरहा मन कहीं। चार झन एला मारे बर वरदान मांगे ल जात हे, अउ उही आदमी ला कन्हैया भेज दिस जाते हे। एक इंकरो मन के निकलती होगे, भीमसेन के घलोक निकलती होगे। अउ नानमुन आदमी थोरे हे, कनपट के जात ले मेछा गोटारन असन आँखी, 99 मन के गदा, एक मन बरोबर 40 किलो। हे नी, अउ 99 मन के एक गदा जेला दे दी, त ओकर ददा नी बाँचे। अउ नानमुन आदमी नहीं बाढ़े, वो पवन देवता कंस, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव, सन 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 बाढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी दिल जात हे, वो दिल भीमसेन आए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देखी दुर्योधन ला, हे नी, जरासंध, कीचक अउ दुशासन ला, तब तो खड़े होके भीमसेन कथे, "दुर्योधन, कहाँ जात हो भैया?" हाँ, दुशासन कहि पारिस गा, "हमन यात्रा करे ल जात हन।" "काकर जी?" "शंकर जी के।" "हाँ, अरे बने होगे, मैं एके झन होगे रेहेंव, हे नी? ले महूँ चलहूँ तुँहर सन," किहिस। "अउ ए कांवर ल ते का बोहरबे, दे मोला," किहिस गा। अउ चौंर दार ल अपन बोह दिस, अउ टड़ंग टड़ंग अघवा गे। वो नानमुन आदमी थोरे। ये मन 2 किलोमीटर पिछवा गे। दुर्योधन कथे, "कहाँ हे कांवर, दार चाउर हा?" वो तो भीमसेन धर, "ते ओला कर दे दो," कहा, अउ दार चाउर ला धर के एती चल दिही त, वो सुलबइहा हे, कोई ठिकाना नहीं। वो 2 किलोमीटर अगवा गे, अब ये मन रेंगत रेंगत जाए, वही बइठे हे जी, दार चाउर धरे हे कहा। जइसे ही कर अमरती होय, भीमसेन फेर रेंग दे दे। ता पहुंच गे, हाँ, कहाँ? सोमनाथ के तीर में गिन त समुद्र में स्नान करे बर 80 किलोमीटर अउ हे ओ पार, हे नी? सोमनाथ कहाँ मंदिर हे, वो 80 किलोमीटर ओ पार अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र म चल दी, हाँ, नहा के ऊंचे लाबोन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरे हे दार चाउर ला, ऊंचे पहुंच गे हो। अउ दार चाउर वाला तुहाँ हे, त इहाँ का करे मन? कहाँ नहा के आबो? कथे, "चलो समुद्र तीर में।" गिन, पार्थिव शिवलिंग बनाबो। तब भीमसेन कथे, "तुमन पहिली नहू धुन मैं नहांव?" कथे, "हमन नहाबो।" "हाँ, तुमन जाव, मैं चुरही तब जहूँ।" किसो ले मैं रांध के राखे हंव, रंधइया खवइया एके घांव डार दिस सब चाउर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भीमसेन रांधत हे, अउ दुर्योधन, जरासंध, कीचा, दुशासन, ये चारों झन गिन अउ सोचे लग गे, "अच्छा होगे वो नइ आइते, काबर हमर वरदान माने बर सोहित होही।" स्नान ध्यान करिन अउ चारों झन पार्थिव शिवलिंग बनइन गा समुद्र के तीर में शिवलिंग, अउ शिवलिंग बना के पूजा करे लगे। वो तो शिव पुजारी हे जरासंध, त गा, हे नी, "ओम नमः शिवाय" कहिके शिव जी ला आराधना करत हे, पूजा करत हे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। आराधना करे लग गे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन पूजा करत हे। शिव जी भस्म रमा दीन, हाँ, अउ आराधना करे लग गे, शिव जी प्रकट होगे ददा। तब सुंदर प्रकट होगे शिव जी, जरासंध खड़े होगे, दुशासन, दुर्योधन अउ कीचक। कथे, "प्रभु, हाँ, दर्शन दे हो त एक वरदान देतेव।" कइसे? त 10,000 हाथी के बल दे दे हमन ला। शिव जी कथे, "तथास्तु, जा मोर आशीर्वाद।" त 10,000 हाथी के बल प्राप्त करिन। आप थोरे सकही जी, अउ चार झन हन, 10-10 हजार हाथी के बल हे, त 40,000 हाथी के बल। एला त मुरकेट डारबो। अइसे कहिके खुश होके वापस आ गे। अउ आइन त भोजन बन गे। हव, आ गेव जी? कथे, "हव।" वरदान पा गेव? हाँ, शिव जी वरदान दिसे। ले मैं जात हंव किसे, तुमन हेर के खाव। अउ बांचही ते मोरे की। अउ चल दिस गा। भीमसेन गिस, स्नान करिस, अउ देखिस त चार ठन शिवलिंग एमन बनाए, अपनो रोठ असन शिवलिंग बना दिस। पार्थिव शिवलिंग, पहिली नंदिया नहाए जान, कातिक नहान नी, त ऊंचे बनान, अब तो कातिके नी नहाए आदमी। नहाथे? पहिली डोकरी मन जाए, हमन खुद नहाए हन। चलो कातिक नहाए, 3 बजे दउड़ जान, कहाँ के लइका ल ठंडा, डोकरी मन झलोक जाए, गोदरी कथरी लोढ़ के, उधर कहाँ के चद्दर कंबल, साल वाल कहीं नी रही। हाँ, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी हे। त गा, गोदरी कथरी लोढ़ के डोकरी मन आई, जियत हन ते नहा लेथन दई। लइका मन दउड़न पल्ला नंदिया म जझरंग ले कूदते। ठंडा के दिन में पानी गरम रथे, बेर उबेर पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नहान निकलन, पार्थिव शिवलिंग बनान, अउ पूजा करन गा। हे नी, आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की, आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके पूजा करन, पाँव परन। हाँ, कम भक्ति रिहिसे, अभी अभी अउ जागे हे भक्ति हे शिव पूजा। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। ता कम दिया बरई चलत हे गा। शंकर जी के मंदिर में एक ठन दिया नी बरे, पुजारी नी जाए। कइसे? अउ आप वो दिया के मारे चरचरा जात हे बिचाला। हव, हमर कर WhatsApp करे हे, "संभाल रे भइया, ये तो चरचरात हे," कहे। वो पानी वाला हे, आगी वाला थोरे हे बिचारा। इतना दिया बारथे, हे नी, सम्मार होगे नहीं, काली देखबे ते। शंकर जी, कोई शंकर जी के मंदिर खाली नी रहा हे। रगबग रगबग बरत हे, कुकुर मन के पिकनिक हो जात। सम्मार के ते कुकुर ल गांव नी पास, वो मंदिर कर पाबे। थोड़को दिया बार के निकलबे तहन, वो तो कच्चा पक्का मिलत हे ओमन ला। हे नी? वो दिया बरे म आधा पक जा रथे, तेल अउ आगी में, हे नी? दिया बारत हे त तरी डहर कांचा, ऊपर डहर पके रथे। पिकनिक चलत हे उनकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़।